आई एगो माई के वंदना थोड़ा सा गाई ओकर बाद एगो हमर बड़ा प्यारा गाना वायरल भइल रहे। हमनी के बबीता किन्नर जी के बीच में सुनत रहब ट्यून छोड़ी गवना में हरी हरिया गाना छोड़ी गवना हरी में हरिया उहे ट्यून पे भैया आई हमरा खातिर लकी बाड़ी ई चलते क्या कि ट्यून बीच में इनका चलते वायरल भइल राउर देन से और ये ट्यून माइंड में आइल और हमारा राइटर दिलखुश यादव म्यूजिक डायरेक्टर दिलखुश यादव लाइन ई गाना ई ट्यून पे एगो लाइन लिख ले बड़ा ही प्यारा भैया और वो ट्यून के हम तो गई नहीं भैया बाकी लगभग ढेर कलाकार उठा के गए वो गाना ऐसे रहे भैया और किले नियो हिरन घर जान मामा भले जातिवाद का गाना भैया लेकिन गोलू भैया रोज समझ सकता नहीं कि जातिवाद लोग काहे गावेला काहे कि रिस्पांस उहे मिलता तो लोग उठा के गावता ई चलते हम गए नहीं किले नियो हिरन घर जान मामा और तो बिगाह के बिगाह बाटे रे अल्ले नियो हिरन घर जान मामा ई गाना हमार रहे। आए एगो माई के बंदा से पहले स्टार्ट करब गोलू भैया कुछ गलती हो जाए तो माफी चाहो काहे कि समझ सकता नहीं छोट कलाकार अंदर घबराहट रहेला माइक के बंदा में भैया और की सोहरिदा भवानी रखो प्यार से लेकिन आप सब यूट्यूबर भैया से मैं कहल चाहता नहीं कि लोग जाना था कि हिरान घरे जनमुआ के कर हो ठीक बा लेकिन बहुत लोग बा कि फेस नहीं के चिन्हत फेस वैल्यू बनावल बहुत जरूरी बा तो यूट्यूबर भैया जे भी आयल बानी आप सभी जीरो से हीरो बनावे नहीं सबके आप सबसे आग्रह करम कि ई चढ़ाई और हम चाहब कि बबीता किन्नर जी दू मिनट खाली रोवा आ जाए जा काहे कि रोवा हमारा खाती बहुत लकी बानी ई चलते काहे कि अगर रोवा ना गईती गाना अगर और गाना हम ना सुनती तो शायद ही गाना हमारा वायरल ना हुई। तो बबीता जी खाती एक बार जोरदार ताली बजा के आप सब आशीर्वाद दे दी और बबीता जी के हमू आशीर्वाद ले लेता नहीं काहे कि हमरा खाती बड़ लकी बनी रहुआ काहे कि राउर ट्यून पे ही गाना हम गई नहीं लड़किया कह दिया भैया और की कोना के बॉल पर बड़ो तूड़ो आना बाटे पैसा न बाटे सूरत और कमाए के बामोनी बने के बधानी और करो कोनो माफिया से भे तो इनकर बड़ा प्यारा ट्यून एकरा पे रहे ओकरा पे हम गले रहे और किले नियो हिरन घर जाना मामा भैया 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 आवे के बाद और किले नियो हिरन घर जाना मामा ले नियो हिरन घर जाना मामा बिगाह के बिगाह बाटे देखे ले नियो हिरन घर जाना मामा बिगाह के बिगाह बाटे देखे ले नियो हिरन घर जाना मामा भैया एकरे में बबीता जी राव रहे कि छोड़ी गवना हरी में हरिया हम चाहब कि दू लाइन बबीता जी भी गाना गुनगुना दे बबीता जी हमरा खाती शायद हमरा खातिर रोवा राउर आशीर्वाद बहुत हमरा खातिर बड़ होई रोवा गुनगुना दे हम तो शायद हमरो को लोग कल से जाने लागे का भैया लोग एकरे पे रहे किले नियो हिरन
घर जाना मामा लेनी हिरान घर जाना मामा बिगाह के बिगाह बाटे देखे लेनी हिरान घर जाना मामा बिगाह के बिगाह बाटे देखे लेनी हिरान घर जाना मामा बिगाह के बिगाह। भैया अब यह लाइन के अगर हुआ गा दे तो हमरा बहुत खुशी मिली गुनगुना दी हमरा खातिर हुआ। हेलो कि लेनी हिरान घर जाना मामा और की बिगाह के बिगाह बाटे देखे भेजे रहे हमार स्केल तनी ऊंचा लेनी हिरान घर जनमवा लेनी हिरान घर जनमवा बिगाह के बिगाह इनका खाती भैया इनका खाती हो उठावा तोहर जैसे भोर के किरनिया अखिया में प्यार के समय पर दुनिया भैया और सच में लिपस्टिक जो लगेले बानी उ खाती बा हो उठावा तोहर जैसे भोर के किरनिया अखिया में प्यार के समय पर दुनिया हमनी के चुनमुन भैया कान्हा फर्नीचर के मालिक भैया खाती एगो लाइन कह दी का भैया खाती एकरे में भैया और अरे जैसन मरदा खोजबू ओइसने मरदा दे सुन प्यारी हो जैसन मरदा खोजबू ओइसने मरदा दे भैया रोजाना तो हम की कान्हा फर्नीचर के एमडी साहब आने हमने को चुनमुन भैया तो भैया खाती और की बिजनेसमैन मरदा खोजबू और अपना चुनमुन भैया के दे हो और की राइटर मरदा खोजबू तो सोनू सरगम के दे सुन प्यारी हो जैसन मरदा खोजबू ओइसने मरदा दे सुन प्यारी तो लेनी हिरान घर जाना मामा लेनी हिरान घर जनमवा बिगाह के बिगाह बाटे होते हमके बहुत रखनी रहुआ और इस छोट कलाकार के मौका देनी हमने के छोटे बाबा भैया के भी बार बार प्रणाम करो रहुआ बैठी बहुत बहुत धन्यवाद अपन कीमती समय हमारा संगे देने एक बार इनका खाती एगो छोटा सा 2 लाइन गुनगुना देता नहीं चुनमुन भैया।